एसपी में है, दो जिला है, दूर पर रहना है। मरीच गे रे, एतके कन लहलन दारू ल पी के आत हे, कहूँ में मर तो दे हे पुरा के। बड़ा समस्या हे यार, तोला कै बार समझाए हों गा दारू मत पिए कर कहिके। ना मैं थोर बजे का दारू पियो, ना दो बजे का दारू पियो, समझे? मतलब रोज बजे का दारू पियो। का दारू ल पिए हस तैं, उठे नहीं सकत हस? अरे मैं जम्मो दारू ल पियो, हाँ। फिर तैं जम्मो दारू ल पिए हस। देख दई, एला मैं बार बार समझाओं, तेमा ले ह नहीं मानत। अरे पियत हे त 80 रुपया के ल पी के सूत जातिस। अउ वो 150 के जम्मो दारू ल पी के आहे। अरे पियत हस त सादा ल पी के सूत जा, तोला कोई मना नहीं हे। 120-30 के दारू ल पियत हस तोर आधा रोजी ला, सादा ले जादा तो तोर जम्मो दारू ह नुकसान करथे। ले ले जा रे बेटा, आज ले सादा दारू ला, काल ले सादा दारू ला देखियो। ठीक तो कहत हे टूरा, थक के आए हा, थकासी लागत हे तो एक पौवा ल पी के सूत जावा घर म। 120 रुपया के दारू ल पियत हे जम्मो ल।